cakkavāḷesu atrāgacchantu devatā, saddhammaṃ munirājassa suṇantu saggamokkhadaṃ. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. श्रद्धालु उपासक उपासिकापिं, गुंलाः धर्मदेशना आरम्भ यासेंलि जुन जि सकल उपासक उपासिकापिन्सं अधिष्ठान यासें अधिष्ठान तयाः हे विहारय् बिज्यानाः धर्मकर्मया उपदेश न्यने, उपदेश न्यथें तुं हे झीगु जीवन नं सुधार याये धइगु भिंगु मतिइ तयाः आशिका तसें हे झीसं थुकथं जीवन हनाच्वनागु नं जुल, न्हियान्हिकथं विहारय् झायाच्वनागु नं जुल। थुकथं हे उपदेश न्यनाच्वंपिं झीपिं, झीसं सीके माःगु, सय्के माःगु चिज यक्व दु का। भन्तेपिन्सं छलपोल छिकपिन्त उपदेश कना बिज्याइगु भचा जक जुइ का, तर सय्के माःगु, सीके माःगु धकाः धइगु अतिकं हे दु। छगू निगू अवस्थाय् भन्तेपिन्सं बाखं कनाच्वनीगु अवस्थाय् हे धाइ कि बाखं कनीगु अवस्थाय् न्ह्यःने बिज्याये मते, फोन अफ याना बिज्याहुँ धकाः धाइ, तर अय्सां नं याइ मखु का। जिं थन लुमंकाच्वना व हे खः। छम्हय्सिं यानाः झीत सकसित बाधा मजुइमा। धाःसा धाःसा तबि नं लिकाइ मखु, हानं लिपालय् हानं फोन वइ धुंकाः बाधा जुइ, बाधा याये मज्यू। छम्हय्सिं यानाः सकसित बाधा जुइ। छाय् धकाः धाःसा फोन वल कि सकसित ध्यान गन वनी ले सा, अन हे आवाजय् वनी। भन्तेया पाखे ध्यान वनी मखु, भन्तेया नं ध्यान वने फु व आवाजय्। अले जुन बाखं कन्त धकाः वइगु व नं लोभना वनी का। छकः निकः भन्तेपिन्त अथे नं जुइ। का जिं गन थाय् लगे धाःगु, छकः जितः धयादिसँ धकाः नं हानं स्वयेसा भन्तेपिन्सं न्यनेगु अवस्था नं दु का। अय्जूगुलिं झी धर्मया लँपुइ वनाः नं मसियाच्वने फु, मथुयाच्वने फु, बारम्बार भन्तेपिन्सं नं लुमंका बिज्याइ। छलपोल छिकपिन्त पुण्य धर्म याये न्ह्यः कि 5 मिनेट न्ह्यः बिज्याहुँ झासँ विहारय्। लिबाःसा न्ह्यःने बिज्याये मते। पुजा याइगु अवस्थाय् जुल, उपदेश कनीगु अवस्थाय् जुल, पाठ याइगु अवस्थाय् जुल, न्ह्यःने बिज्याये हे मते। वयाः गन उचित थाय् दु, अन च्वना बिज्याहुँ। व छगू झीसं सय्के माःगु का व। थौं भन्ते नं धाल, भन्ते बिज्याइ, वने धुंकाः कन्हय् हानं वयाः बिचबिचय् वयाः न्ह्यःने वयाच्वनी। व मज्यू। व बानी धकाः धइगु झीसं मज्यू। छलपोल छिकपिं न्ह्याथाय् छुं मजुइमा, सुं छम्हय्सिं न्ववानाच्वन धकाः धाःसा व न्ह्यःने वनाः सनाच्वनेगु व बानी छगू एकदम हे बांमलाः का। अय्जूगुलिं झीसं उपासक उपासिकापिन्त उपदेश बीगु छु ले सा, जुन भगवान बुद्धं ब्यूगु उपदेश न्यनाः जक नं मगाः, झीसं व्यवहारय् छ्यले फय्केमाः। अले तिनि उकिया उपदेशया अर्थ फल जुइच्वनी का। छलपोल छिकपिन्त झीसं विषय अनुसारं थौंकन्हय् झीसं परित्राणया बारे झीसं न्यनाच्वना। दक्वसिबय् न्हापां बाखं कंगु अवस्थाय् सायद शरणांकर भन्तें नं कना बिज्यात जुइ, परित्राणया महत्व छु कारणं खः, छु खः धकाः दक्वं धाये धुंकल जुइ। अय्जूगुलिं जिं परित्राणया बारे वनाच्वने मखु, थौंयागु दिं खुन्हु झीसं मंगल सूत्र, रत्न सूत्र सिधय्कल। थौं करणीय मेत्त सुत्त। करणीय मेत्त सुत्त धकाः धइगु झी सकस्यां नं, अप्वःस्यां झी सकस्यां नं न्यनातःगु दु जुइ का। करणीयमत्थकुसलेन यन्तं सन्तं पदं अभिसमेच्च सक्को उजू च सुजू च सुवचो चस्स मुदु अनतिमानी धकाः थुकथं सुरुवात याना बिज्याइ। झी सकल उपासक उपासिकापिन्त सायद कण्ठ नं दु जुइ। भन्तेपिन्सं अप्वः पाठ याना बिज्याइ, सूत्र पाठ धकाः धायेमाल थ्व। खले झीसं स्वयेबलय् छुं छु थें च्वं, हला, झीसं स्वयेबलय् छुं छु थें च्वं, थ्व करणीयमेत्त सूत्र थाकु नं मखु, अय् अःपुनि कण्ठ याये सः हे सःनि धकाः धाइ। तर झीसं सीके माःगु छु ले धकाः धाःसा थ्व करणीयमेत्त सूत्रके अन्तर्गत जुयाच्वंगु धर्म कारणा झीसं लुमंकाः झीगु मनय् तयाः व अनुसारं झीगु जीवनय् छ्यलफल धकाः धाःसा झीत अतिकं हे ग्वाहालि जुइच्वनी। भगवान बुद्धं कना बिज्याइगु उपदेश दक्वं छु ले सा झीगु जीवन न्ह्याका वनेगु अवस्थाय् जीवनया लागि व्यवहार बांलाकेगु लागि उपदेश कना बिज्याइगु खः। झीगु जीवन सुख शान्तिया लागि उपदेश कना बिज्याइगु खः। आः व लँपुइ वनेगु धकाः धइगु झीगु ल्हाः दय्का। थन भन्ते नं कना बिज्याःसां तबि नं छलपोल छिपिन्त लँपु जक क्यना बिज्याइ। हुँ हुँ धकाः सात्तु सल्लाह याइ मखु सुनानं छलपोल छिपिन्त। गुलि नं खः भन्तेपिं गुरुमांपिन्सं झी उपासक उपासिकापिन्त कना बिज्याइगु उपदेश धकाः धइगु छु ले सा लँपु जक क्यना बिज्याइ, आः व लँपुइ वनेगु कि मवनेगु ले सा व झीगु ल्हाः दय्का। थ्व करणीयमेत्त सूत्र नं विशेष यानाः झीगु जीवनय् नं जीवन न्ह्याका वनेगु अवस्थाय् माःगु गुणधर्म नं अन्तर्गत जुयाच्वंगु दःसा लिसें लिसें तुं थुके मैत्री भावना, मैत्री ध्यान यायेगु गुकथं याये माले सा, गुकथं झीसं मैत्री त्वःते माले सा, सुइत सुइत त्वःते माले सा, ध्यान यायेगु क्रम दु, व दक्वं थुके अन्तर्गत जुयाच्वंगु दु का। दक्वसिबय् न्हापां झीसं लुमंके नु कि थ्व करणीयमेत्त सूत्र भगवान शास्तां देशना याना बिज्याःगु छाय् ले सा, छु कारणं ले सा, व झीसं लुमंके माल। भगवान शास्तां अथें तुं हे देशना याना बिज्याइ मखु। छुं न छुं छगू कारण दयाः जक हे भगवान बुद्धं देशना याना बिज्याइ, उपदेश बिया बिज्याइगु। थुके नं कारण छु ले धकाः धाःगु अवस्थाय्, छगू अवस्थाय् छगू भन्तेपिं छगू पुचः मुनाः वसपोल भगवान बुद्धयाथाय् वनाः वन्दना यासें, भगवान शास्ता, जिमित कमठन बिया बिज्याहुँ, जिपिं ध्यान च्वनेगु इच्छा दु। ध्यान च्वने, जंगलय् वनाः ध्यान च्वने धकाः चाहिँ उकथं भगवान बुद्धयाके अनुमति कासें ज्यू धकाः भगवान बुद्धं नं अनुमति बिया बिज्यात। थ्व हे वर्षावास इलय् स्वलय्‌यंकं ध्यान च्वने धकाः भन्तेपिं छगू बथां धकाः धायेमाल का। छगू बथां हे जंगलय् वनाः ध्यान च्वनेत पिहां बिज्यात। जंगलय् वनाः ध्यान च्वनेत पिहां बिज्याःगु अवस्था, जंगल धकाः धइगु झीसं स्यू हे स्यू। जंगल जूसा झीत वने मं दइ मखु। थौंकन्हय् चियाखः झारपात दुथाय् जूसां तक नं वने मं दइ मखु। छाय् ले सा नाना प्रकारं उके दुने च्वंपिं शत्रु प्राणीपिं दये फु। इमुचा खः ला, तहात खः ला, छगू छगू शत्रु प्राणीपिं दये फु। छुं थःत दष्ट याइ ला, थःत बिन्धबाधा याइ ला धइगु अजाःगु भय त्रासं झी वने मं दइ मखु। तर भन्तेपिं ज्यू धकाः बिज्यात, जंगलय् नं बिज्यात, जंगलय् बिज्याये धुंकाः अथे खः। पर्वत दु, ल्वहं दु, सिमा दु, अजाःगु थासय् ध्यान च्वं बिज्याःगु अवस्थाय् भन्तेपिं नं थाय् थासय् च्वना बिज्यात। आः झी थन उपासक उपासिकापिं गथे छिं खः अथे च्वं थें तुं हे भन्तेपिन्सं नं थःगु थाय् स्वयाः थाय् थासय् च्वनाः ध्यान च्वने सुरु यात। छम्ह निम्ह पर्वतय् च्वय् च्वं वन, छम्ह निम्ह गुफाय् च्वं वन, छम्ह निम्ह भन्तेपिं सिमा क्वय् ध्यान च्वं वन। थुकथं ध्यान च्वंच्वं च्वंच्वं छन्हु मखु, निन्हु मखु, स्वन्हु मखु, बुलुं बुलुं अले बाधा अर्चन वल। बाधा अर्चन गुकथं वल धकाः धाःसा, जंगलय् च्वनीपिं सु ले सा? सत्त्व प्राणीपिं। तर सत्त्व प्राणीपिनिगु पाखें बाधा अर्चन वःगु मखु। थन बाधा अर्चन गुकथं वल धकाः धाःसा नाना प्रकारं अमनुष्य भय वल। ला, देव भय वल। द्यःपिन्सं नं भय याः वल धाइ मखु। द्यःपिं नं अज्याःपिं द्यःपिं दु कि भिंपिं द्यःपिं नं दु, मभिंपिं द्यःपिं नं दु। व धाइ मतलब मिथ्या दृष्टिके लानाच्वंपिं द्यःपिं नं दु का, मयःपिं। भन्तेपिं स्वये हे मयःपिं नं दु का। ला, भन्तेपिं यःपिं द्यःत नं दु का। थुकथं मिथ्या दृष्टिके लानाच्वंपिं द्यःत नं दु का। रुक्ष देवता धकाः धाइ। झीसं अधिकृत यानातःगु दइ, छगू छगू सिमाय् अधिकृत याःपिं देवतापिं दु। हला, थुकथं छगू छगू देवतापिन्सं चाहिँ मय्‌यावल, थ्व भन्तेपिं सँ चनावःपिं, चीवर पुनावःपिं, जंगलय् ध्यान च्वंगु धकाः धइगु मय्‌यावल का। छाय् धकाः धाःसा थाय् थासय् न्हापा न्हापा नं छु जुल धकाः धाःसा ध्यान सःपिं ऋषिपिं, ऋषित वनाः छु याइ धकाः धाःसा मन्त्र ब्वनी जुयाच्वन। मन्त्र ब्वनाः, मन्त्र आदि ब्वनाः चाहिँ व द्यःपिं दक्वसित नं ख्याना छ्वइ जुयाच्वन का। ख्याना छ्वयाः झीसं नं धाइ नि सा, म्हिगः म्हिगः तिनि गथां मवः वन धकाः धाइ झीसं ला। गथां मवइबलय् नं झीसं छु याइ? झीसं भूत ल्वाये यनीगु धकाः धाइ, भूत छेँय् च्वंपिं भूत ख्याना छ्वयेगु धकाः धाइ खः। व हे अनुसारं झीगु जुन परम्पराकथं वइच्वंगु झीसं त्वःतले फइ मखु। तर झीसं याइ छु धाःसा व हे भूत ल्वाये यनीगु धकाः धाइ, व हे कथं झीसं न्ह्याका वनाच्वनी। उगु इलय् नं झीसं अथे याये मखु, धात्थें यायेमाल धकाः धाःसा झीसं मैत्री त्वःता छ्वयेगु का। परित्राण पाठय् चाहिँ मैत्री त्वःता छ्वयेगु। बुद्ध धर्मके गबलें नं क्यने मतः, ख्याना छ्वयेगु धकाः क्यने मतः। सुं छम्हय्‌सित नं ख्याना छ्वयेगु धकाः क्यने मतः, मैत्री त्वःतेत क्यनातःगु दु, स्यनातःगु दु। आः थन नं छु यात धाःसा देवतापिन्सं नाना प्रकारं छगू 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 आवाज ल्वय्‌काः अब भन्तेपिं जुन ध्यान साधना च्वनाच्वंपिं भन्तेपिन्त ख्यायेगु सुरु याना हल। भगवान बुद्ध ला बुद्धत्व ज्ञान प्राप्त याना कायेत संगु अवस्थाय् नाना प्रकारं विघ्न बाधा वल, तर भगवान बुद्ध जूगुलिं अन छुं याये मफुत। तर थन भन्तेपिं खः, शीलं गुणं जक युक्त दु, तर धर्म अवबोध याना मतःपिं भन्तेपिं। धर्म अवबोध जूसा ला ग्याइ नं मखु, भन्तेपिं नं ग्यात। आः छगू छगूपाखें आवाज वय्‌कल, धाइ नि झी नं छेँय् च्वनीगु अवस्थाय्, छगू निगू अवस्थाय् सुंक च्वंसां तक नं सुं छम्ह वं थें च्वनी। छगू छगू आवाज वय्‌का हइ। ला, भुचाया आवाज वय्‌की, न्ह्यासुया आवाज वय्‌की, स्वानया आवाज वय्‌की, छगू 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 आवाज वय्‌कीबलय् झीगु मन नं भचा जुइ कि मजुइ? ग्याइ। झसंग जुइ। म्हिगः भचा संकल। सायद स्यूपिन्सं नं भचा ग्याइ नि सा, मनय् ला वइ नि सा। ला, भचा ला मनय् वइ वइ। अज्याःगु अवस्थाय् झी याकःचा च्वनाच्वनीगु अवस्था धकाः धइगु। अय् छुं मवःसां तक नं छकः निकः मतिइ वये फुगु का। सुं छम्ह वयाच्वनी ला छु छु। सुं छम्ह दु ला छु छु। अज्याःगु नं मतिइ वये फु। झी अले छु धाःसा मन ग्याना वइ। ग्याना वयाः छु याइ ले सा झी? पिने छकः वये स्वइ, सुं छम्हय्‌सित सःते स्वइ कि बिस्युं वनी, अज्याःगु नं जुइ। छकः निकः थें ग्याइ अवस्थाय् ला बेसर हाली, ला, बेसर हाली अवस्था नं दु। अझ नं धयातःगु दु कि अथे ग्याःसा ला म्ये जक हाःसां ज्यू, म्ये हाःसा छु ले सा म्येया साथ नं दइ का। अथे धकाः नं धाइपिं दु। तर थन छु जुल धकाः धाःसा थुकथं ग्याःपहः वय्‌केत आवाज वय्‌काः भन्तेपिन्त थना छ्वयेत, व जंगलं पिछ्वयेत अमनुष्यपिन्सं जुल, मिथ्या दृष्टि देवतापिन्सं जुल, कुतः यात, छगू छगू आवाज वय्‌काः भन्तेपिं नं ग्यात। आः व पुचःके छम्ह नायः दु। नायः छम्हय्‌सिनं धाल कि छन्हु निन्हु झी च्वने का, हानं छकः ध्यान छकः च्वने, छन्हु निन्हु लिपा नम्बर याः वनेगु खः ला धकाः ज्यू धकाः नं धाल, च्वन, तर अय्‌सां नं अहँ मजिल। आः थ्व ला झन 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 ग्यानापुल। अले च्वने मफयाः सकलें ग्यानाः वसपोल भगवान शास्तायाथाय् गन च्वने बिज्याःगु खः, अन हे बिज्यानाः भगवान शास्ता नापलासें भगवान बुद्धयात कने बिज्यात कि भन्ते, भगवान शास्ता, थथे जुल, जिमित च्वने हे थाकुल, जिपिं ला म्हाल, जिपिं मेथाय् च्वने धकाः नं धाल। भगवान बुद्धं कने बिज्यात छु ले सा, मखु, छिपिं मेथाय् वने मते। व थासय् हे ज्यू, व थासय् हे च्वनेमाः छिपिं, व थासय् त्वःताः गनं नं वने मते। तर वनीबलय् धकाः धइगु अन वनाः छिपिन्सं छु याये माल धकाः धाःसा, थ्व करणीय मेत्त सूत्र देशना याये माल धकाः अन उगु अवस्थाय् भगवान बुद्धं थन श्रावक भिक्षुपिन्त, भन्तेपिन्त स्यना बिज्याइगु थ्व सूत्र का। थ्व सूत्र वनाः सज्जायना यायेमाः हं, पाठ यायेमाः हं। पाठ याइबलय् छम्ह निम्ह पाठ याइपिं दु नि सा, बिस्तारं सः वय्‌काः करणीयमत्तकुसलेन धकाः। अथे मखु। झीसं मस्तय्‌त आखः ब्वनीबलय् नं छु धाइ ले सा, भचा आवाज वय्‌काः ब्वँ धकाः धाइ नि सा। आवाज वय्‌काः ब्वँ। छाय् धाःसा आवाज वय्‌काः ब्वंपति झी दिमागय् थाहां वनी का, थाय् थाय्‌क व। जिमित लुमं भन्तेपिं जुयाः जिपिं मचाबलय् कण्ठ आखः ब्वनेमाः, गुकथं कण्ठ आखः ब्वनेमाः धकाः धाःसा छम्ह थन च्वंसा छम्ह अन च्वनेमाः। अले व थासय् मत दुथाय् थासय् चाचाःहिला बेसर सः वय्‌काः कण्ठ यायेमाः का। थ्व गुलि नं खः परित्राण पाठ कण्ठ याइ, उकथं कण्ठ यानागु पति का थ्व। बेसर हाला सः वय्‌काः थन छम्ह हाःसा मेथाय् छम्ह हालाच्वनी, अथे हाली मखु, कण्ठय् शब्द आवाज वयाच्वनी। कण्ठया आवाज मवल कि हानं गुरु भन्ते स्वः वइ टाइम टाइमय्। कण्ठ यानाच्वंगु दु ला मदु ला, न गफ यानाच्वन ला, छु यानाच्वन ला धकाः टाइम टाइमय् स्वयेत बिज्याइ भन्तेपिं। गफ यानाच्वंगु टाइम लात कि ब्वः नयेमाली, कण्ठ यानाच्वंसा समस्या मदु। झीसं नं छकः निकः मस्त स्वःवनी जुइ नि सा, मस्त द्यनाच्वन ला, न मोबाइल सनाच्वन ला, ल्यापटप सनाच्वन ला, आखः ब्वंगु खः ला मखु ला। अले व अनुसारं झीगु व्यवहार पानावनी। आखः ब्वंसा ला बांलात आशीर्वाद बी का। आखः ब्वना मच्वंसा मेगु यानाच्वंसा, अले मेगु हे आशीर्वाद वनी का। व ला धायेम्वाः ला, थुकथं। आः थन भगवान शास्तां नं थन भन्तेपिन्त थ्व हे करणीय मैत्री सूत्र वनाः कण्ठ यानाः जुन पाठ याना बिज्याहुँ धकाः धाइ, अथें पाठ मखु, चिः स्वर, स्वर धकाः धाइगु चिहाकःगु स्वर मखु, बेसरे स्वर तसें, शब्द तसें पाठ यायेमाः हं। उकी दुथ्यानाच्वंगु मैत्री गुण गुलि नं खः, अमनुष्य दु, मिथ्या दृष्टिक देवतापिं दु, सकसिगु न्हाय्पनय् दुने वंक पाठ याना बिज्याहुँ धकाः चाहिँ स्यनाकना बिल। अय्‌जूगुलिं स्यनाकना बियाः व हे भन्तेपिं हानं लिहां बिज्यात। व हे जंगलय् वनाः सुथय् छकः याइ जुल, न्हिनय् छकः याइ जुल, बान्थिया ई, साँझया इलय् छकः याइ जुल, स्वंगू इलय् नं परित्राण पाठ यायेगु सुरु यात भन्तेपिन्सं। अब परित्राण पाठ यायेगु सुरु याःबलय् धकाः धइगु जिं न्हाचः नं धया कि चिहाकःगु स्वरं मखु, शब्द तसकं हे परित्राण पाठ याइ झीसं। अय्‌जूगुलिं माइक दुबलय् ला भन्ते नं पाठ याःसा ला आवाज तसकं जुइ। उगु इलय् धकाः धइगु माइक ला मदु। भन्तेपिं थन छम्ह च्वनी, उखे छम्ह च्वनी, च्वच्वं च्वच्वं छु ले सा आवाज गुन्जे जुइ। ला, आवाज गुन्जे जुया वइ। छम्हय्‌सिगु आवाजय् हानं मेम्ह छम्हय्‌सिगु थपय् जुल कि झन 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 व आवाज धकाः तःहाकःगु स्वर जुया वनी। अले दक्व थाय् नं प्रचार जुइ। झन जंगलय् धकाः धइगु बहनी इलय् स्वयादिसँ, बहनी इलय् चिहाकःगु शब्द तक नं तःहाकःगु शब्द जुइ, तःहाकःगु स्वर वइच्वनी। जितः लुमं भन्तेपिं न्हापा वर्षावास च्वनागु अवस्थाय् तहराय् च्वन का। सायद लुमं आनन्द भुवन विहार थुनाः तहराय् च्वनेमाःगु नं अवस्था दु। तहराय् च्वनाच्वनागु अवस्थाय् बहनी द्यनाच्वनाबलय् वाला वाला वा वये सुरु नं सिल धकाः। तलय् च्वंगु कःसिइ नं, न्ह्यःने च्वंगु छेँया कःसिइ नं वा टिक टिक वइ जुयाच्वन का। छगू पति व थज्याःगु डिस्टर्ब जुल कि, थज्याःगु थाकुल कि द्यनेत बहनी न्हिनय् जूसा छुं आवाज ला छुं नि छु थें च्वं, बहनी व हे आवाज तस्वः हे जुयाः आवाज हे अप्वः जुयाः द्यने हे थाकुल। द्यने थाकुयाः हानं पिने वनाः च्वय् थाहां वनाः बोर्ड छगू तयाः अले तिनि द्यने माल। का स्वयादिसँ। बहनी आवाज धकाः धइगु उगु नक्सां तःहाकःगु स्वर जुइच्वनी। अले थन भन्तेपिन्सं थुकथं हे पाठ याये सुरु यात। पाठ याना याना गुलि नं खः अमनुष्यपिन्त नं जुल, मिथ्या दृष्टिक देवतापिनिगु न्हाय्पनय् नं जुल। व न्हाय्पनय् दक्वं गुन्जे जू स्वर शब्द दुहां वनाः वय्कःपिनिगु मन नं हिला वन धकाः धाल। हिला वनाः गुलि नं खः थःके दुगु वैर भावना मदया वन, भन्तेपिनिगु प्रति दुगु वैर भावना मदया वन। वैर भाव मदुसें गुलि नं खः जुन पहिला विघ्न बाधा याःगु छगू छगू आवाज वय्कूगु व नं मयासें भन्तेपिन्त हानं मैत्री तसें उकिया लिसः छु ले सा मैत्री हे वल। आरक्षा जुल नि सा। न्हापा आरक्षा हे मजू, छतिं आरक्षा मजू, ग्यानाः ख्यानाः छ्वयेत संपिन्त झीसं मैत्री त्वःतल, मैत्री त्वःतूगु हिसाबं अमनुष्यपिन्सं नं, मिथ्या दृष्टिक देवतापिन्सं नं व न्हाय्पनय् कासें थःगु मन नं, मन कोमल जुयाः जुन मैत्री भावना थःके नं दया वयाः मैत्री त्वःता हयेगु सुरु यात। अले भन्तेपिन्त छुं नं विघ्न बाधा नं मयात। स्वलायंकं वर्षावास च्वनेत बिज्याःपिं भन्तेपिन्सं स्वलायंकं थ्व हे मैत्री गुण, मैत्री ध्यान भावना यासें मैत्री त्वःताः थुकथं जुन धर्म अवबोध नं यात धकाः जुन धर्मग्रन्थके उल्लेख यानातःगु दु। आः करणीय मैत्री सूत्रके झीसं न्यनातयागु दु। आः थ्व धकाः धइगु करणीय मेत्त सूत्र बाखं कनेत हेतु जूगु कारण जुल। आः थुके दुथ्यानाच्वंगु झीसं गुणधर्म स्वःवनेनु। धात्थें झीसं स्वःवनी जूसा थ्व गुणधर्म जक स्वःसा धात्थें हे झीगु जीवन बांलाका वनेत एकदम हे उचित जूगु गुणधर्म दु थुके। दक्वसिबय् न्हापां दु कि झीसं धाइ, करणीयमत्थकुसलेन यन्तं सन्तं पदं अभिसमेच्छ। सक्को उजू च सुहुजू च सुवचो चस्स मुदु अनतिमानी। सक्को उजू सुहुजू सुवचो चस्स मुदु अनतिमानी। थ्व गुण का। दक्वसिबय् न्हापां सक्क धकाः धइगु सक्को। सग्गु धकाः धइगु झीसं स्यू दक्ष हं, निपुणता दु धकाः धइगु। हला? थ्व धकाः धइगु धात्थें थ्व करुणा मैत्री सूत्रके गुलि नं गुण दुछ्यानाच्वंगु, व गुण धकाः धइगु निर्वाणया लँपुइ वनाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्सं थःम्हेस्यां दय्केमाःगु गुण धर्म का थ्व। लिसेलिसें तुं झी झीगु जीवनय् न्ह्याकेगु जूसा, झी झीगु जीवनय् सम्बन्ध यायेगु जूसा, झीगु जीवन न्ह्याका वनेत नं दयेमाःगु गुण धर्म हे खः। सग्गु धकाः धइगु दक्ष जुइमाः हं मनूत। दक्ष धकाः धइगु छु ले सा, निपुणता धकाः धइगु छु ले सा, धर्म विनयके जक नं मखु। दक्ष धकाः धइगु झी गृहस्थी जीवनय् स्वःवंसा धात्थें झी मचाबलय् नं निसें स्वयादिसँ, छम्ह निम्ह मस्त अज्याःपिं दु कि छगू जक धाये सातकिं हे मस्तय्सं ज्वना काये फुपिं। अज्याःगु क्षमता दुपिं दु का। अझ मस्तय्त थ्व लुमंकेगु शक्ति छगू दु कि, अय्जूगुलिं झी तःधिकःपिन्सं, थकुलिपिन्सं मस्तय् न्ह्यःने म्वाःमदुगु खँ ल्हाये मज्यू गबलें नं। मस्तय्सं लुमंका तइ। लुमंका तइ, अले सकसिगु न्ह्यःने धाल कि छु ले सा, गनं सय्कू धाइ, मांबौपिन्सं धाल धकाः धाल कि थःगु हे बेइज्जत जुइ। अय्जूगुलिं मस्तय्गु न्ह्यःने म्वाःमदुगु शब्द गबलें हे झीसं न्ववाये मज्यू। मस्तय्सं व दिमागय् तइ तइ का, मस्तय्के व क्षमता दु का। छाय्धाःसा मस्त धकाः धाइपिं, मस्तय्गु मन धकाः धाइपिं गबलें फोहोर मजूनि सा। मनय् छु वल व धयाबी का, स्वयादिसँ। झीगु मन, झीगु नं पहिला अथे हे खः ला, झीगु नं मन अथे हे खः। भगवान शास्त्रं कनाबिज्याःगु, झीगु नं मन धकाः धइगु पहिला स्वच्छ सफा हे खः, निर्मल हे खः। झीगु मन फोहोर जूगु कथं ले सा, दूषित जूगु कथं ले सा, चारैतिरं वइबलय् छगू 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 व्यवहार याइबलय् छगू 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 खँ वइ नि सा। उकिं दुहां वन, पिहां वल, दुहां वन, पिहां वन, झन तःधिकः जुल, व माः थ्व माः धकाः धकाः झीगु मन धकाः धइगु फोहोर जुयावन। तर मस्तय्गु मन अथे जुइ मखु, मस्तय्गु मन धकाः धइगु सफा जुइ का। अय्जूगुलिं मस्तय्गु मनय् याकनं थन च्वनी का, थाय् च्वनी का। अय्जूगुलिं झीसं मस्त धकाः धाइपिं नं छु ले सा, छम्ह निम्ह व्यक्ति अज्याःपिं नं दु कि एकदमै सक्षम दु, एकदमै दक्षपिं नं दु, छम्ह निम्ह मस्त अज्याःपिं दु कि बांलाक धाःगु नं याये मफु, अले झीसं ब्वःबी अवस्था नं ज्यू, तर मस्तय्त धकाः धइगु छकः नं ब्वःबी मज्यू। फयांफतले झीसं माया तये फयेकेमाः। सक्व धकाः धइगु झीके नं दयेकेमाः। झी नं छम्ह निम्ह व्यक्तिपिं अज्याःपिं दु कि झी सकल उपासक उपासिकापिं अप्वः ला झीसं भान्साया ज्या याये वः जुइ सायद। मवःपिं नं छम्ह निम्ह दये फु नि सा। छाय् ले याये व मनंगु जुलिं या याना मतःगु जुलिं व थः व थासय् वने मफुत। क्षमता मन्त, दक्षता मन्त। सकस्यां नं भान्साया ज्या याये वःसां तबि नं साक्क भिंक दय्केत सकसित नं वः ला? छकः निकः उखुथुकु जुइ फु। ला? झीसं धाइ नि सा, फलानाम्ह व्यक्ति दय्केगुलिं आहार ला गुलि साः का धकाः धाइ नि सा। व ला वय्कःया क्षमता खः, वय्कःया दक्षता खः। हला? अय्जूगुलिं थ्व सक्व धकाः धइगु गुण छगू दय्केमाः हं। व नं दय्केमाः, व जुल, अले वयां लिपा उजु। उजु धकाः धइगु ऋजु, सिधा, सादासिधा मनू जुइमाः हं। सादासिधा जक मखु कि झीसं स्वच्छ सरल मनू जुइमाः, जुइमाः हं, सक्व उजु धकाः धइगु गुण। झीसं सक्व, उजु, उजु च सुहुजु धकाः धइगु अथे हे खः। उजु धकाः धइगु सामान्य सादासिधा जूसा सुहुजु धकाः धइगु अझ नं सादासिधा जुइमाः हं। सरल मनू जुइमाः हं। गुकथं ले धकाः धाःसा झी झीगु जीवन न्ह्याका वनाच्वनीगु अवस्थाय् झीसं खं कि झीगु जीवन न्ह्यावनाच्वनीगु अवस्थाय् छकः निकः झीगु शरीर, वचन, मन स्वंगू द्वारं नं, ला, स्वंगू द्वारं नं अकुशल कर्मया अवस्था दु, मयाया अवस्था नं दु का। झीसं कर्पिन्त भिंकेगु हिसाबं छु धाइ ले सा झीसं, जिं छुं नं मयाना धकाः धाइ। म्हुतुं जक धाल नि सा, धाय्सा तिनि म्हुतुं हे जुइ धुंकल का, स्वयादिसँ। छाय्धाःसा तर थःगु मनं स्यू नि सा, याः खः कि मखु। छलपोल छिकपिन्सं नं स्वयाबिज्याहुँ, धात्थें झीगु जीवन न्ह्याकावनीगु अवस्थाय् जिं मखु ज्या याये नं कि मनं ले सा, जिं भिंगु ज्या याये नं कि मनं ले सा। अब याः मयाः धकाः धइगु झीसं स्यू का, थःम्हेस्यां स्यू का। ला, थःम्हेस्यां जक स्यू का। मेपिन्त क्यनेगु हिसाबं जिं मयाना, मयाना धकाः धयाः छु याये ले सा? थःम्हेस्यां स्यू, याःगु दु धकाः धाःसा, अथे मजुइमाल। उजु धकाः धइगु सिधा सिधा जुइमाल, सिधा सिधा खँ ल्हाये फय्केमाल, सरल मनू जुइमाल। मेपिन्के जुन ठगे यानाः नयेगु धकाः धाइ नि सा, ठगे यानाः नयेगु स्वइ, अथे जुइ मज्यू, गबलें हे जुइ मज्यू। सक्व, उजु च, सुहुजु च, सुवच। सुवच धकाः धइगु छु ले सा, धाःगु खँ न्यनेगु हं, व गुण छगू नं झीके दय्केमाः। धाःगु खँ न्यनेगु, आः सुयागु न्यनेगु ले सा? सुयागु खँ न्यनेगु? थःसिनि थकालिपिनिगु खँ न्यनेमाल का। झीगु जीवन न्ह्याकावनीगु अवस्थाय् थ्व धाःगु खँ मन्यन धकाः धाःसा गबलें नं हे गृहस्थ जीवन बांलाक न्ह्याकावने फइ मखु। उदाहरण कथं स्वयादिसँ, छलपोल छिकपिनि काय् म्ह्याय्‌पिं दु, काय् म्ह्याय्‌पिनिगु पाखें स्वयादिसँ। काय् म्ह्याय्‌पिन्सं जक धाःगु खँ मन्यन कि मांबौपिन्सं बांलाःगु आशीर्वाद ब्वनी धुंकल। हला? छकः निकः ल्हाः नं चले जुइगु अवस्था दइ का। धाःगु खँ मन्यन कि। झी जुयाः नं छु ले सा, झीसं नं छु धाःगु खँ न्यनेमाल। तर थन थुगु अवस्थाय् झीसं छु धाःगु खँ धाये साथं छु ले सा, पहिले थःम्हस्यां सोचे नि यायेगु। आः छलपोल छिकपिन्सं भन्ते नं धाःगु न्यनाच्वन। आः भन्ते नं धाःगु न्यने साथं झीसं एक खः का धकाः झीसं मनय् काये माःगु मदु। धर्मके उल्लेख यानातःगु दु कि झीसं सुं छम्हस्यां धाल धाये मात्रं झीसं मनय् काये मते हं। भगवान शास्तां कना बिज्याःगु दु। कालाम सूत्रके ला धाये साथं मनय् काये मते हं, किताबय् च्वयातःगु दु धाये मात्रं मनय् काये मते हं। झीसं पहिला सोचे यायेमाः हं, झीत दिमाग बियातःगु दु। झी मनू जुयाः मनू धायेत झीत मनस बियातःगु दु, बुद्धि बियातःगु दु। व बुद्धिं झी सोचे यायेमाःगु धात्थें भन्ते नं धाःगु जुल, किताबय् च्वयातःगु जुल, व खः कि मखु ले सा? व खःसा जक हे, थःत भिं जूसा जक हे झीसं व मनय् कायेगु का। छलपोल छिकपिन्त थन वा अन वा धकाः धाइ, बिहारय् बिज्याहुँ धकाः धाइ, धाये मात्र वनेमाःगु मदु। भगवान बुद्धं एहिपस्सिको धकाः धइगु गुण कना बिज्याःगु दु। बिहारय् नं वये हे माः, व यायेमाः, थ्व यायेमाः धकाः गबलें हे धयातःगु मदु। भगवान शास्तां कना बिज्याःगु छु ले सा, एहिपस्सिको, वयाः झासँ, बिज्याहुँ, वयाः स्वयादिसँ, ज्यूसा थःगु मनय् कायेगु, मज्यूसा काये म्वाः। गबलें हे कर याइ मखु। बुद्ध धर्म थुगु कारणं हे छु ले सा, सकसित नं सरल जू, अःपु धर्म जुल। अय्‌जूगुलिं अप्वःसित व जुन नीति नियम नं मरुबलय् छु ले सा, बुद्ध धर्म अप्वःसिनं थाहां मवं नं व हे कारण का। आः छगू छगू धर्म स्वयादिसँ, छगू छगू नीति नियम दु का। वयाकं जिं मज्यू। मुसलमानतय्‌गु धर्म स्वः वंसा न्हिं न्याकः इमिसं भा यायेमाः, मिजंपिन्सं सकस्यां नं न्हिं न्याकः व मस्जिदय् वनेमाः। मवन कि छगू छगू छुट्टै जू का। तर वय्‌कःपिन्सं वँय् वनी, पूरा हे याइ। तर झीगु धर्मय् अय् कट्टर धर्म मखु। हला? झीगु धर्म धकाः धाःगु कट्टर धर्म मखु। थन जिं धायेत स्वयागु छु ले सा, सुवच झीसं विशेष यानाः धाःगु खँ न्यनेमाल, थकालिपिन्सं धाःगु खँ न्यनेमाल। धाःगु खँ धाये मात्रं दक्वं न्यनेगु नं मखु, थःम्हस्यां सोचे यानाः ज्यू, बांलाः जूसा न्यनेगु, मभिंगु जूसा, मज्यू जूसा न्यने म्वाः। न्हाय्‌पं छखे तयाः कि वनेमाल, कि छगू न्हाय्‌पनं न्यनाः छगू न्हाय्‌पनं पिछ्वये फय्‌केमाल। सुवच छगू गुण नं दय्‌केमाल। मुदु, मुदु धकाः धइगु कोमल स्वभाव दुपिं का। मनू जुयाः कोमल स्वभाव नं दये फय्‌केमाः का। मुदु, कोमल स्वभाव दुम्ह मनू नं जुइ फय्‌केमाः का। झीसं धाइ नि सा, सुं छम्ह व्यक्तित छुं छगू धायेसाथं दुःख जुल कि ख्वया हे हइ का। छुं धाये मज्यू व्यक्तित छुं धाल कि छु ले सा, व मचाया दयेमाल, व मनूया, व व्यक्तिगु मन कोमल जुल धकाः धाःसा छकलं ख्वया हइ का। ख्वजः ख्वइ मखु, ख्वबि नं वइ का। अज्याःपिं व्यक्तिपिं झीसं खं नि सा, एकदम हे कोमल का मन। भगवान शास्तां कना बिज्याःगु अज्याःगु गुण दयेमाः। अले अनतिमानी, अनतिमानी धकाः धइगु निहतमानी धकाः धाइ। व धयागु जूसा अभिमान मरुम्ह जुइमाः। अनतिमानी धकाः धइगु अभिमान झीके मदयेमाः, घमण्ड झीके मदयेमाः। झी धर्मकर्म याः वये धकाः बिहारय् बिज्याइपिं नं दु। बिज्याइपिं उपासक उपासिकापिं मध्ये सकसितं नं क्यनेत, जि बिहारय् वनागु दु, फलाना चिज यानागु दु, थथे यानागु दु, कठिन दान यानागु दु, अष्टपरिष्कार दान ब्यूगु दु धकाः छु ले सा अभिमान क्यनीपिं मनूत दु नि सा। भन्तेपिन्सं खँ कथे। ला, झी संसारय् क्यनेत ज्या याइपिं दु का, अथे गबलें हे याये म्वाः। थःम्हस्यां यात नं सिधल का। हानं छाय् क्यनाच्वनेगु? अभिमान धकाः धइगु, घमण्ड धकाः धइगु झीगु मनय् गबलें नं हे वय्‌के मज्यू का। ला, झीगु मनय् धकाः धइगु गबलें नं हे वय्‌के मज्यू। अभिमान धकाः धइगु निहतमान गुण दय्‌केमाः झीके। आखः स्वयादिसँ, सकसिगु नं मन उखुन्हु ला। जिं न्हाचः नं धया, अथे वनी धकाः भन्ते नं मन वन। अय्‌जूगुलिं जिं न्हाचः नं लुमंकाच्वना। याये मसःसा ल्यूने छम्हस्यां बिया बिज्याहुँ। ल, अन दाइ छम्हय्‌सित बियादिसँ, व छकः मोबाइल अफ याना बिज्यात। नियतमानी, अभिमान झीके गबलें नं मदयेमा। अभिमान धकाः धइगु झीगु मनय् दय्‌के मज्यू। उदाहरण कथं कनेगु जूसा स्वयादिसँ, थौंकन्हय् झीसं वा पिनाः वा मतःम्ह जुयावइगु अवस्था। वा मतःम्ह जुजुं जुजुं जुन व ज्वाँय् ज्वाँय् स्वइच्वंगु वामा छु जुइ? क्वय् स्वइ नि सा, छ्यं क्वछ्वः थें क्वछ्वइ नि सा। झीगु मन नं अथे जुइमाः। सुं छम्हय्‌स्यां धाल धाये मात्रं झी तं वय्‌केगु मखु। सुं छम्हय्‌स्यां छुं छगू ब्वःबिल धाये मात्रं छकलं तं वय्‌केगु मखु। ल, झीगु मनय् अभिमान मदय्‌केगु गथे ले सा, सुं छम्हय्‌स्यां धाल धाये मात्रं झीसं छकः सोचे नि यायेगु का। धाःगु खः कि मखु ले सा? भिंगु धाःगु कि मभिंगु धाःगु खः ले सा? चिधीम्हय्‌सित तःधीम्हय्‌स्यां, तःधीम्हय्‌सित चिधीम्हय्‌स्यां, न्ह्याम्हय्‌स्यां धायेमाः, छलपोल छिकपिन्त भन्तेपिन्सं धाइगु अवस्था जुल। अय्‌जूसां तबि नं झीसं गुबलें घमण्ड बढे याये मज्यू। झीसं फयांफत्तले झीसं छु ले सा घमण्ड मदय्‌के माल, अभिमान मदय्‌के माल। झीसं गुलि नं धाइ नि सा, भन्तेपिन्त खबर नं वः कि बिहारय् वनीपिं उपासक उपासिकापिं हे मज्यू धकाः धइगु नं खबर वइ का। धर्मकर्म याये धकाः बिहारय् नं वनी हं, बिहारय् वनाः बाखं बिखं न्यं दक्वं गेटं दुने वांछ्वया वने जुयाच्वन, प्वंका वने जुयाच्वन, छ्यं वने धुंकाः मेमे जनावर जुइ हं, मेमे सत्त्व प्राणी जुइ धकाः नं धयाबिज्याःगु दु का। आः थ्व त खँ धकाः धइगु भन्तेपिन्त उखें थुखें वयाः खँ वइ पति का थ्व। ला, थ्व खँ धकाः धइगु वइ पति का। तर झी धर्मय् लँपुइ वनीपिं जूसा बिहारय् वयाः धर्मकर्म नं यायेगु, छेँय् वनाः छेँय् नं धर्मकर्म यायेगु। व झीसं झीगु जीवनय् सुधार याये फय्‌के माल। झीगु अजाःगु जुन जीवन रता, जुन झीगु जीवन मरु धकाः धाःसा थौंनिसें झीसं दय्‌के माल का, सुधार याये माल का। बिहारय् वयाः थथे शान्त दान्तं च्वनाबिज्याइ, धाःगु खँ न्यनी, अँ खः, साधु साधु धकाः नं धाइ, छेँय् वने धुंकाः माक्क मिक्क मस्तय्‌त ब्वःब्यु, भौमय्‌जुपिं दःसा वया मयाः, थ्व मयाः, थथे सफा मयाः, अथे सफा मयाः धकाः हाः वनेगु, व बानी बांमलाः। थःम्हं धर्मकर्म नं यायेगु, छेँय् वनीपिं, छेँय् च्वनीपिन्सं छु यानाच्वंगु खः, वय्‌कःपिन्सं याये फु याइ। छुं याना मतःसा थःम्हस्यां वनाः छु याये फु खः यायेगु, छुं नं धाइच्वने म्वाः। छलपोल छिकपिन्सं छेँय् वनाः छगू छगू कथं धाः वंके हानं छु ले सा बाखं न्यंगु ला दक्वं थन हे प्वंका वनी का ले। अले छेँय् च्वंपिन्सं नं अले छगू छगू, छगू छगू धया हइ, बिहारय् वनाः छु ज्या वल छिपिं? काय्‌पिन्सं, भौपिन्सं, मस्तय्‌सं, थः श्रीमान जुल ला, श्रीमती जुल ला, बिहारय् वनाः छु ज्या वल? ध्यान च्वनाः छु ज्या वल? 10-12 दिन ध्यान च्वने धयाः ध्यान च्वना वइ, वयाः थथे हाले जूसा ध्यान च्वनाः छु ज्या वल धयाः अले ब्वःबी, हाय्‌की, खः। अथे जुइ नि सा। अथे जुइ। झीगु व अभिमान तये मज्यू का। अय्‌जूगुलिं झी बिहारय् वयाः दक्वं सय्‌के सीकेगु धकाः धइगु छु ले सा झीगु जीवन, गृहस्थ जीवन, छेँय् जीवन बांलाक न्ह्याका वनेत हे खः। अभिमान गबलें दय्‌के मज्यू। झीसं सायद लुमं जुइ, भन्तेपिन्सं उपदेश नं कना बिज्याःगु दु। छगू अवस्थाय् सारिपुत्र भन्ते न्यासि बिज्यानाच्वंगु अवस्थाय् चीवर बँय् लुत का। बँय् लुनाः न्यासि च्वनाच्वंगु अवस्थाय् राहुल भन्ते धकाः धाइम्ह चिधिकःम्ह भन्ते, राहुल भन्ते नं सारिपुत्र भन्तेत धयाबिज्याः कि भन्ते छपिनिगु चीवर लुत, च्वय् थकना बिज्याहुँ धकाः धाइ का। अय्‌क स्वःबलय् खन खः सारिपुत्र भन्ते नं, ओहो का साधु साधु धकाः साधुकार बिया बिज्याइ चिधिकःम्ह भन्तेत। थकुलिम्हस्यां क्वकुलिम्हसित साधुकार बिया बिज्याइ, छाय् ले सा व गुण झीके दय्‌के माल का। बांलाःगु उपदेश सुनां बिल, व झीगु मनय् काये फय्‌के माल, काये नं माल, काये सय्‌के नं माल। ला, अय्‌जूगुलिं थ्व लुमंकाच्वना छु, अभिमान झीके गबलें हे दय्‌के मज्यू। जिं अथे याना, थथे याना धया धइगु दय्‌के हे म्वाः, धाये नं म्वाः। झीसं याःगु झीसं स्यू, झीसं याःगुपट्टि कर्पिन्सं नं स्यू। झीगु व्यवहार बांलाः कि बांमलाः कर्पिन्सं धाइ का, झीसं धाये जुइ मखु। छलपोल छिकपिन्सं छम्हस्यु बारे व्यवहार याःगु जूसा छलपोल छिकपिन्सं याःगु खः, व व्यक्तिं याइ मखु। जि ज्यू कि मज्यू ले सा छलपोल छिकपिन्सं सी का। हला? आः छलपोल छिकपिन्सं छम्हस्यु बारे स्यू कि मस्यू, वय्‌कःपिं नाप जुन आश्रय यानाः अथें सिया वइ। व व्यक्ति गय्‌म्ह खः ले सा? बांलाःम्ह कि बांमलाःम्ह? अभिमान यक्व दुम्ह खः कि, घमण्ड यक्व दुम्ह खः कि, सरलम्ह व्यक्ति खः कि, व धकाः धइगु छलपोल छिकपिन्सं स्यू। अय्‌जूगुलिं थ्व गुण छगू नं दयेमाः हं, अभिमान मदय्‌केगु। थुकथं हानं कना बिज्याःगु दु कि सन्तुस्सको च सुभरो च। सन्तुष्टको धकाः धइगु झीके छु दु खः उलिं झी लय्ताय्का च्वने फय्केमाः। थ्व धकाः धइगु झी सकसित नं बांलाःगु गुणधर्म खः। भन्ते गुरुमांपिन्त जूसा ला चीवर, पिण्डपात, सेनासन, गिलान प्रत्यय, प्यंगू प्रत्यय माल थःगु जीवन न्ह्याका वनेत। छलपोल छिकपिन्त नं अथे हे खः। चीवर धाइबलय् झीगु लःलिं माल, पिण्डपात धाइबलय् आहार माल, सेनासन धकाः धाइबलय् च्वनेगु थाय् माल, गिलान प्रत्यय धकाः धाइबलय् वासः माल। झीत सकसित नं व हे खः, भन्तेपिन्त उपदेश बियागु थें तुं हे छलपोल छिकपिन्त नं व हे माः। आः थन सन्तुस्सको च धकाः धइगु झीके छु दु खः उलिं झी सन्तुष्ट जुइ फय्के माल का। उलि जक हे खः। आः थुके छु ले सा दक्वं दुछ्या वइ का। छेँ, बुँ, धन सम्पत्ति, लँ, जुन झी सिखः साखः जुल ला, दक्वं झीके गुलि दु खः उलिं झी सन्तुष्ट जुइ फय्के माल। तर झी समाजय् खं कि कर्पिन्सं थथे यात, झी नं अथे याये। थौंकन्हय् झीसं ब्याहा ब्वय् धकाः धाइ, छगू छगू व्रतबन्ध भोज धकाः धाइ, छगू छगू भ्वय् न्याकेगु चलन दु। न्याकेगु चलन अवस्थाय्, थुकथं भ्वय् न्याकेगु चलन अवस्थाय् थौंकन्हय् थाय् मन्त। न्हापा जूसा थाय् जूबलय् झीसं लप्ति भ्वय् धकाः धाइ नकी। थुकथं यक्व खर्च नं जुइ मखु। थौंकन्हय् थाय् मरुबलय् आः छु याये ले सा? पार्टी प्यालेस धाइ, बैंक्वेट धाइ, दक्व थाय् नं बुक याये माल। आः अन बुक याये अःपु ला? मजू। छगू प्लेटय् 1000, 1500 धाइ, 2000 धाइ थाय् दु। का स्वयादिसँ। व बाखुल माल, लाखौं खर्च जुइ नि सा। फुपिन्सं याइ ला ठीक हे जू। मफुपिन्सं नं क्यनेत याइपिं दु नि सा नं। मफुपिन्सं नं छु ले सा, थाय् थासय् लोन कयाः, छेँ जग्गा दक्वं धित्व तयाः लोन कयाः याइपिं नं मरु मखु, थ्व संसारय् याइपिं नं दु। आः अथे यात धकाः धाय्‌क मानं यात, क्यनेत नं यात, दक्वं सिधल का। आः व ध्यबा गबलय् पुले ले सा? पुले फइ? न, थःम्हस्यां ज्या यानाः उलिमछि ध्यबा कमय् याये फइगु खः। लाखौं लाख गबलय् पुलेगु? 1-2 लाखया खँ मखु। उलि जक नं खः ला? हानं लँलिं मिले याये माल भ्वय्‌या लागि। वसःयात तिसा तासा मिले याये माल, का स्वयादिसँ। छेँ बांलाके माल, का स्वयादिसँ। गुलि खः? लोन माथि लोन जुइ, छेँ जग्गा दक्वं धित्व तयाबी, अले अन्तिमय् छु जुइ ले सा? मेपिन्त, कर्पिन्त क्यनेगु ल्यूल्यू वनाः थः हे दुबय् जुयाच्वन, थः हे गालय् लानाच्वन, व मखं। झी मनूतय् स्वभाव जुया वने धुंकल। भगवान बुद्धं कना बिज्याःगु छु ले सा, सन्तुस्सको च हं, झीके छु दु खः उलि झी सन्तुष्ट जुइ फय्के माल का। छलपोल छिकपिन्त शरीर जुन त्वःबीत लँलिं माःसा गुलि लं दु उलि झी सन्तुष्ट जुइ फय्के माल का। थः परिवारय् च्वनाच्वंपिं श्रीमान जुइ माल, श्रीमती जुइ माल, वय्कःपिन्सं दक्ष दु अनुसारं, फुचा अनुसारं पुरे याःसा ठीक हे जुल। पुरे याये मफु मफु चिज झीसं इच्छा नं याये मज्यू, धाये नं मज्यू। छाय्‌धाःसा अथे धाः वनी कि यक्व ज्या याः वनेमाली, व ज्या याः वनी कि छु ले सा छम्हस्यां इच्छा पुरे याः वनीगु अवस्थाय् मिजं जुइमा, मिसा पक्ष जुइमा, मभिंगु लँपु वनाः व इच्छा पुरे यायेत नं स्वयेत च्वने फु। मभिंगु लँपुइ वनाः हे खः याकनं याकनं ध्यबा कमय् याये फइ धकाः धइगु। भिंगु लँपुइ वनाः याकनं ध्यबा कमय् याये फइ मखु। झी सकसियां हे स्यू। मभिंगु लँपु वन कि छन्हु 1-2 लाख धकाः धइगु ला छुं नि छु का। का मनू छम्हय्‌सित स्या छं धकाः धाःसा उइत ला 5 लाख ब्यूसा ला खुसी मजुइ ला? याइ, मयाइ मखु। अथे याइपिं नं दु। ध्यबाया लागि छु जक मयाइ खः थ्व संसारय्, दक्वं याइपिं नं दु। हला? अय्‌जूगुलिं सन्तुस्सको धकाः धइगु झीत झी मांबापिन्सं जुल, झी बाज्या बज्यैपिन्सं जुल, छु ब्यू खः, झीत छु दु खः, उलि झी सन्तुष्ट जुइ फय्के माल। झीसं मस्तय्‌त नं व हे स्यनेमाः। नत्र मस्तय्‌त छगू बिल कि मगाः, हानं छगू पसः न्ह्यः वन कि हानं अन थालय्‌के ख्वइ। ख्वख्वं ख्वख्वं छु ले सा चिधिकःपिं मस्तय्‌त धकाः धइगु झीगु म्हिचाय् थौंकन्हय् 1000 रुपियाँ ध्यबा नं गाइ मखये धुंकल। व माल धाइ, थ्व माल धाइ, उलि जक नं खः ला? मस्त तःधि जुया वइ, मोबाइल माल। मोबाइल जक दयाः गाः ला? मगाः, थौंकन्हय् ल्यापटप माल, का स्वयादिसँ। छु छु जक माला वः खः, झीसं दक्वस्यां नं आः व दक्वं पुरे याये फइ ला? फइ मखु नि सा। फुपिन्सं जूसा ला ठीक हे जुल। दक्ष मरुपिं, याये मफुपिं जूसा छु याये ले सा? दुःख ताये माल मखु ला? अय्‌जूगुलिं थ्व झीसं मस्तय्‌त नं स्यनेकनेमाः, मचाबलय् नं निसें। झीके छु दु खः, व हे नयेनु, छु पुनेगु दु खः, उलि हे पुनाः सन्तुष्ट जुइ फय्के माल। कर्पिन्सं पुनु थें तताःख्वः पुनेमाः धइगु नं मरु। हला? तताःख्वः पुनेमाः धइगु नं मरु। भन्तेपिन्त जूसां तबि नं छु ले सा कना बिज्याःगु चीवर, चीवर। छम्ह निम्ह भन्तेपिं अज्याःपिं नं दु। भगवान बुद्धया पालय् ला चीवर ला द्वँच द्वँच मुंकीपिं भन्तेपिं नं दु। मरु मखु। जुन झीसं थौंकन्हय् दराजय् स्वखना तइ नि सा लं। अथे हे मुंकेपिं भन्तेपिं जक नं दु। बांबांलाःगु थौं चिवर छन्हु पुन, आः हानं छम्हस्यां दान बिल, व चिवर हानं पुंपुति चिवर छथाय् हानं मेगु चिवर पुनी। तर भगवान बुद्धं भन्तेपिन्त उपदेश कना बिज्याःगु चिवर पुन धकाः धइगु छकलं वांछ्वये मज्यू। गुकथं उपदेश बिया बिज्याःगु दु ले धकाः धाःसा चिवर नं पुनीबलय् छु ले सा फयांफतले चिवर पुनेमाः हं। आः जिं थ्व पुन चिवर धकाः धइगु 2 वर्ष दत धकाः। 2 वर्ष मखु, 10 वर्ष तक नं पुनेमाः। पुनाः गुना वइ, गुना वइ धुंकाः छलपोल छिकपिन्सं स्यू, भन्तेपिं दुने सिनिगु छगू दु। व दय्काः पुनेमाः। व दय्काः पुनाः नं छु ले सा मजिया वइ, भतिभति स्यना वइ, अले छु यायेमाः धकाः धाःसा भगवान शास्त्रं कना बिज्याःगु दु कि लासाय् लायेमाः। जुन लासाय् लायेमाः। लासाय् लानाः नं मजिना मजिया भतिभति हानं नं गुया वइ, फोहोर जुया वइ, अले तुति हुइ तयेगु का। अले अय् व नं मजिया हानं छु ले सा वांछ्वये मज्यू। न्हापा न्हापा झीसं स्यू सायद, झीसं न्हापा अंगः दय्कीबलय् अःपा इपा तइ मखु नि सा। झीसं छु तइ? पं तइ, छगू छगू चा तइ, चायाकें तुं हे थ्व चिवर जुन व टुक्रा टुक्रा जूगु उकिं लानाः अथे हे याना वनेमाः धकाः नं भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु। चिवर छ्यलीबलय् नं छलपोल छिकपिन्सं नं छु ले सा थःगु गुलि नं खः, लं छ्यलीगु अवस्थाय् नं अथे यायेमाः कि मरुपिन्त बिया छ्वयेमाल, व नं छगू बांलाःगु हे खः। ल, अय्जूगुलिं भगवान शास्त्रं कना बिज्याःगु छु ले सा सन्तुष्ट कोच, झीके छु दु खः, उलि झी सन्तुष्ट जुइ फय्केमाः। वस्यां अप्वः झीसं इच्छा याःसा, वस्यां अप्वः झीसं आकांक्षा यानाच्वन धकाः धाःसा पूरा याये फइ नं मखु, झीत दुःख कष्ट बढे जुइ। अले हानं कना बिज्याःगु दु कि सुभरोच, सुभरोच धकाः धइगु लहि अःपुम्ह जुइमाः। जिं नकतिनि धाःथें तुं माःगु सामान न्ह्यागुसां ब्यूसां ज्यू, छम्ह निम्ह अज्याःपिं व्यक्तिपिं दु, मस्त नं दु कि न्ह्यागु ब्यूसां ज्यूपिं नं दु नि सा। ला, व मस्तय्त धकाः धइगु न्ह्यागु ब्यूसां नं ज्यू। बाःया लं ब्यूसां नं मस्तय् यः का, व पुने यः का। बाःया लकां ब्यूसां नं पुने यः का, मयः धाइ मखु। ला, व नं यः का, दक्वं यः का। न्ह्यागु नयेगु सामान ब्यूसां तबि नं ज्यू का। साधु साधु धकाः हे काइम्ह व्यक्तिपिं दु का। नयेगु सामान न्ह्यागु ब्यूसां नं यः का, व मयः, थ्व मयः धाइपिं नं मरु मखु। छम्ह निम्ह मस्त अज्याःपिं नं दु, काय् म्ह्याय्‌पिं अज्याःपिं नं दु कि थ्व मयः जितः, व मयः जितः। ताःखः जाकि म्वाः, चियाखः जाकि मयः धकाः धाइपिं नं दयेफु। साः साः जक नयेगु इच्छा तइपिं नं दयेफु। हला? भगवान बुद्धं कना बिज्याःगु छु सा लहि अःपुम्ह जुइमाः। न्ह्यागु हे का, नयेगु खः ला, पुनेगु खः ला, थःगु जीवन न्ह्याका वनेगु अवस्थाय् माःमाःगु सामान छु बिल खः, उलि सन्तुष्ट जुइपिं नं दयेमाः। लहि अःपुम्ह नि सा, व छगू नं गुण नं दयेमाः। अले वयां लिपा भगवान बुद्धं कना बिज्याइ कि सुभर, सन्तुस्सको च सुभरो च अप्पकिच्चो, अप्पकिच्च धकाः धइगु अल्पकृत्य हं। ज्या कम दुम्ह मनू जुइमाः। ज्या धकाः धइगु कम दुम्ह मनू जुइमाः। भगवान शास्तां कना बिज्याइगु। छाय् धकाः धाःसा, आः झीसं स्वयादिसँ, छगू निगू अवस्थाय् भन्तेपिं छेँय् बिज्याइगु अवस्थाय् जुल, सुं छम्ह उपासक उपासिकापिं विहारय् बिज्याइगु अवस्थाय् जुल, भन्तेपिन्सं छगू न्यनेगु बानी दु कि ग्व उपासक यक्व हे दतकाः खँ मखं, ख्वाः मखं। ग्व उपासिकापिं यक्व हे दतकाः ल्यये मलाः कि छु ले धकाः धाइगु अवस्थाय् उपासिकापिन्सं छु धाइ ले सा? खः भन्ते, यक्व हे ज्या दु, ल्यये मलाः का, वये मलाः का, वये धकाः च्वनाच्वना, विहारय् तुति हे न्ह्याः वये मफुत का, छेँय् छगू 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 ज्या दयाः वये मफुत धकाः धाइ नि सा। अथे धाःगु अवस्था मरु मखु दु। अथे धाःगु अवस्था नं दइ। अथे धाइ छु ले सा, ज्या यक्व दु धकाः धाल, व धाल, थ्व धाल। तर धात्थें झीगु जीवन धकाः धइगु अप्पमायु मनुस्सानं हं। अल्प आयु झीगु जीवन। अल्प आयु दुगु झीगु जीवनय् झीसं ला पुण्य धर्म ला याये माल नि सा। हला? अल्प आयु दुगु अवस्थाय् पुण्य धर्म याये माल, पुण्य धर्म याये जूसा ला विहारय् ला वये माल। विहारय् मवःसां तबि नं छेँय् च्वनाः याये दःसा ला एकदम हे बांलात। तर छेँय् परिस्थिति मिले मजुल कि छु याये ले सा, विहारय् वयाः आनन्दसां च्वनाः पुण्य धर्म ला याये खन। भगवान बुद्धं कना बिज्याइ छु ले सा, अप्पकिच्च धकाः धइगु छु ले सा, अल्पकृत्य ज्या कम दुम्ह मनू जुइमाः। थ्व दक्वं कनाच्वना छु ले सा, निर्वाण लँपुइ वनीपिं व्यक्तिपिन्त माःगु गुणधर्म जुल सा, झीगु जीवन नं न्ह्याका वनीबलय् माःगु गुणधर्मत हे खः। अले हानं कुलेसु अननुगिद्धो, कुलेसु अप्पकिच्चो च सल्लहुकवृत्ति। सल्लहुकवृत्ति धकाः धइगु सरल जीवन हनाच्वनीम्ह जुइमाः। सरल जीवन, छु दु खः व हे नयेगु, छु पुन्यु खः व हे पुन्यु, आनन्द का, छुं हे टेन्सन नं काये मखु। व माः थ्व माः धकाः झीसं छु ले सा मनं सोचे नं यायेमाः, इच्छा आकांक्षा अप्वः तये नं म्वाः। छु दु खः आनन्दं थःगु जीवन बिताय् याना वनेमाः। भगवान बुद्धं कना बिज्याःगु सल्लाहुकः उत्ति शान्तेन्द्रिय, शान्तेन्द्रिय धकाः धइगु छु ले धकाः धाःगु बखतय् इन्द्रिय शान्त जुइमाः। जुन झी वनेगु गमन विलास धकाः धायेमाल, झीगु हावभाव धकाः धायेमाल, झीसं जुन ल्हातुति चले याइगु, व धकाः धइगु दक्वं छु ले सा शान्त इन्द्रिय जुइमाः। छाय्धाःसा झीसं खनीनिसा छम्ह निम्ह मेसियो व्यवहार खनाः धाइ कि गुलि गुलि जनावर मनू थें खने दु धकाः धाइ। व व्यवहारं झीसं भाःपीनिसा भगवान बुद्धया पालय् जितः लुमं जुइ अस्सजि भन्ते धकाः अरहन्त भन्ते, जुन झीसं पञ्चवग्गीय भन्ते धकाः धाइ, कौण्डन्य भद्दिय वप्प महानाम अस्सजि। न्याम्ह मध्ये दक्वसिके चिधिकःम्ह भन्ते। अरहन्त भन्ते छन्हु अवस्थाय् न्यासि बिज्यानाच्वंगु अवस्था, व न्यासि बिज्यानाच्वंगु जुन गमन विलास खनाः झीसं लुमं जुइ। कोलित उपतिस्स धकाः धाइम्ह व्यक्तिपिं निम्ह लिपा सारिपुत्र मौद्गल्यायन भन्ते जुइपिं, अरहन्त भन्ते जुइपिं। झीसं बाखं लुमं। थ्व हे निम्हय्सियां जुन धर्मय् लँपु मालाच्वंगु अवस्थाय् वनी वनी धर्मय् लँपु लुया मवइ, उखुथुखु वंसां लुया मवइ, छं खंसा जितः धा, जिं खंसा छन्त धाये धकाः वनाच्वंगु अवस्थाय् थन अस्सजि भन्ते जुन न्यासि वना बिज्यानाच्वंगु जुन गमन विलास खनाः व हे प्रभावित जुयाः अन हे न्यं वनी। धर्म उपदेश कना मखु, अन भन्तेगु न्यासि वनाच्वंगु गमन विलास जुल, व खनाः जक छु ले सा न्यं वइ अन। भगवान छपिनिगु गुरु सु खः ले सा? जितः नं थ्व हे धर्मय् लँपुइ वनेत अवसर बिया बिज्याहुँ, गुरु सु खः धया बिज्याहुँ धकाः उकथं धर्मय् लँपुइ वंपिं खः नि सा। का स्वयादिसँ, झीगु नं मनय् छु ले सा शान्तेन्द्रिय धकाः धइगु इन्द्रिय संवर जुइमाः झी नं। वयां लिपा छु ले धकाः धाःसा शान्तेन्द्रियो च निपको च। निपक धकाः धइगु बुद्धिवान व्यक्ति जुइमाः। थाय् अनुसार बुद्धि छ्यले फुम्ह व्यक्ति जुइमाः। अपगब्भो कुलेसु अननुगिद्धो। अपगब्भो कुलेसु अननुगिद्धो धकाः धइगु धात्थें झी कुलय् कुल नाप धकाः धायेमाल। आः झी छेँय् गृहस्थ जीवन बितय् याइबलय् व कुलय् नाप चाहिँ गुलि नं आसक्त जुयाच्वने मज्यू हं। छेँय् च्वंपिं नाप आसक्त जुयाच्वने मज्यू। आसक्त जुयाच्वने छु ले सा प्यपु नावनी, काय् धाइ, म्ह्याय् धाइ, छय् धाइ, छुइ धाइ, अन जुजुं जुजुं छु ले सा प्यपु ना वं वं झीत दुःखं दुःखं झीत प्यले जुयाच्वनी। उकिं झी ल्याहां वये फइ मखु। अय्जूगुलिं भगवान शास्त्रं कना बिज्याःगु छु ले सा कुलय् नाप प्यपु नाच्वने मज्यू हं। अपगब्भो कुलेसु अननुगिद्धो न च खुद्दं समाचरे किंचि येन विञ्ञुः परे उपवदेय्युं। सुखिनो वा खेमिनो होन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। थ्व गाथां छु धयाबिज्याइ धकाः धाःसा थनंनिसें तिनि झी मैत्री ध्यान च्वनेगु वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याइगु। मैत्री ध्यान च्वनेगु वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याइ छु ले सा, न च खुद्दं समाचरे किंचि येन विञ्ञुः परे उपवदेय्युं। सुखिनो वा खेमिनो होन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, निरोगी जुइमा, विघ्नबाधा मवयेमा, वैरभाव मदयेमा, तं मदयेमा, थुकथं आशीर्वाद बिया बिज्याइ। ये केचि पहानभूतत्थि तसा वा थावरा वा अनवसेसा दीघा वा एव महन्ता वा मज्झिमा रस्सिकानुकथूला। थ्व गाथां कना बिज्याइ छु ले धकाः धाःसा भगवान शास्तां झीसं मैत्री ला त्वःतेगु खः, आः सुइत मैत्री त्वःतेगु ले सा? आः थुके छगू छगू सत्त्व वर्ग कना बिज्याःगु दु का। ये केचि पहानभूतत्थि तसा वा थावरा वा अनवसेसा दीघा वा एव महन्ता वा। दीर्घ सत्त्वपिं दु, झीसं खं कि सत्त्वपिं नं छगू छगू आकारपिं दु, जुन शरीर दीर्घ दुपिं, ताः जुल, ग्वइ जुल, थुकथं दीघा वा महन्ता वा तःधिकःपिं सत्त्व जनावरपिं जुल, मज्झिमा वा ठिक्क बिचय् च्वंपिं जनावरत जुल, रस्सका धकाः धइगु छु ले सा चिधिकःपिं जनावरत जुल। अनुक धकाः धइगु मिखां मखनीपिं चिचिधिकःपिं सत्त्व जनावरत जुल। थूला वा, थूला वा धकाः धइगु गोलो गोलो आकारपिं जनावरत जुल। थ्व सकसित नं झीसं छु ले सा मैत्री त्वःतेमाः। मैत्री त्वःतेमाः। सकसित नं भिनेमा, बांलायेमा, सुथं लायेमा, तं मदयेमा, ईर्ष्या मदयेमा धकाः थुकथं छु धाःसा सकसित नं मैत्री त्वःता तयेमा। हानं भगवान शास्त्रं कना बिज्याकी, दिट्ठा वा एव अदिट्ठा ये च दूरे वसन्ति अविदूरे भूता वा संभवेसी वा सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। दिट्ठा वा एव अदिट्ठा, खंपिं व मखंपिं नं सकसित नं का। ये च दूरे वसन्ति अविदूरे, लिक्क च्वनीपिं सत्त्व प्राणीपिं दयेमा, तापाक्क च्वनीपिं सत्त्व प्राणीपिं दयेमा, सकसित नं छु धाःसा थुकथं आशीर्वाद बियाच्वनी। भूता वा संभवेसी वा, भूता धकाः धइगु जन्म जुइ धुंकूपिं जुल, जन्म जुयाच्वंपिं जुल। संभवेसी वा, संभवेसी वा धकाः धइगु जन्म जुइतसं च्वंपिं, जुन मचाप्वाथय् दुपिं धकाः धायेमाल। सकसित नं सब्बे सत्ता भवन्तु सुखिता, सकल सत्त्व प्राणीपिन्त थुकथं मैत्री त्वःताच्वनी कि सुखी दीर्घायु जुइमा, छुं हे विघ्न बाधा मजुइमा धकाः। अले हानं कना बिज्याकी, न परो परं निकुब्बेथ नातिमञ्ञेत कत्थचि नं कञ्चि ब्यारोसना पटिग्घसन्ना नाञ्ञमञ्ञस्स दुक्खमिच्छेय्य। थुकथं न परो परं निकुब्बेथ भगवान शास्त्रं कना बिज्याकी मैत्री त्वःता तयेगु अवस्थाय् झीसं उदाहरण कथं कना बिज्याःगु दु कि माता यथा नियं पुत्तं आयुषा एकपुत्तमनुरक्षेह। झी काय् म्ह्याय्‌पिं दु, काय् म्ह्याय्‌पिन्त झीसं माया याइ खः। माया याइबलय् झीसं सीमा तइ ला, सीमा यानाः माया याइ ला? छन्त थुलि माया का। काय् तःधिकःम्हय्‌सित थुलि, चिधिकःम्हय्‌सित थुलि, म्ह्याय्‌यात उलि, ला, कान्छाम्हय्‌सित थुलि, माइलाम्हय्‌सित थुलि धकाः झीसं सीमा तइ ला गुलि नं? सीमा, बोर्डर धकाः धइ झीसं याइ मखु, माया धकाः धइगु सकसित नं याइ। तर भगवान शास्त्रं उदाहरण कथं कना बिज्याःगु दु कि माता यथा नियं पुत्तं। छम्ह मांया काय् मचा दःसा काय् मचायात जुन माया ममता बी, सुरक्षा बी खः, गुलि सुरक्षा बी खः, व थें तुं हे सकल सत्त्व प्राणीपिं, जिं नकतिनि न्हाचः धया, दीघा वा महन्ता वा, जुन सकल सत्त्व प्राणीपिन्त नं मांनं थः काय् मचायात आरक्षा याः थें, सुरक्षा याः थें, माया याः थें तुं हे झीसं मैत्री त्वःतेगु अवस्थाय् छु धाःसा सकसित नं सुखी, निरोगी, दीर्घायु जुइमा धकाः मैत्री त्वःते फयेमाः। झीसं मैत्री त्वःतेबलय् नं झीसं निगू अवस्था दु। महग्ग चेतो विमुक्ति धकाः धइगु दु। महग्ग चेतो विमुक्ति धकाः धइगु दक्वसिबय् न्हापां चिधंगु थासंनिसें वना वना तःधंगु थासय् तक छु धाःसा व प्रमाणया हिसाबं चाहिँ झीसं मैत्री त्वःतेगु अवस्था दु। दक्वसिबय् न्हापां झीसं मैत्री त्वःते सितले थःत निं मैत्री त्वःते का। थःत थें यःपिं व्यक्तिपिं थ्व संसारय् सुं हे दइ मखु। ला, व लुमंकेमाः। अय्‌जूगुलिं झीसं छु धाःसा मैत्री त्वःतेबलय् न्हियान्हिकथं थःत निं मैत्री त्वःतेगु का। सुखी जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा, विघ्न बाधा मवयेमा, द्वेष चित्त मवयेमा, ईर्ष्या चित्त मदयेमा, तं मदयेमा धकाः थुकथं मैत्री त्वःता छ्वयेगु। अले थःगु लिपा छु धाःसा व प्रमाण धकाः धइगु भचा भचा ताः यानाः माल। थः जक नं मखु, थः परिवारय् च्वनीपिं छेँय् च्वंपिं लुमंके माल। छेँय् च्वंपिन्त जुल, हानं भचा ताः यायेनु, झी ज्ञातिगणपिं लुमंकेनु, हानं भचा ताः यायेनु, झी गामय् च्वंपिं जुल, अथे जुजुं प्रदेश जुल, थ्व देश जुल, थुकथं मैत्री त्वःतेगु धकाः धइगु महग्ग चेतो विमुक्ति धकाः धइगु मैत्री त्वःतेगु छगू क्रम जुलसा, दोस्रो क्रम छु ले धकाः धाःसा अप्रमाण चेतो विमुक्ति धकाः कना बिज्याःगु दु। अप्रमाण चेतो विमुक्ति धकाः धइगु छगू थुके चाहिँ सीमा हे मरु का। सीमा हे मदय्‌कं मैत्री त्वःतेगु का। आः झीसं धाये कि जिं पूर्व दिशाय् च्वंपिं सकसित नं मैत्री त्वःते धकाः धाये का। सकसित नं भिनेमा, बांलायेमा, सुथं लायेमा धकाः आशीर्वाद बी, छगू मैत्री त्वःता छ्वये। पूर्व दिशा झी थुके जुल। आः पूर्व दिशा गन गन छ्यं वनी ले सकं? न्ह्यःने लँ धायेमाल, अन उखे छगू छगू बजार वइ जुल, ला, ठमेल वइ जुल, ठमेलं उखे छु दइ ला सा हानं। अथे जुजुं जुजुं झी नेपाली ला कुना कुना काप्चा वनी, अन नं उखे हानं छु वनी ले सा, का स्वयादिसँ। पूर्व धकाः धाइबलय् सक्क थाय् नं, दक्व थाय् नं झीसं मैत्री त्वःतेगु। उकेत धकाः धाइगु छु ले सा अप्रमाण चेतो विमुक्ति, पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा, दक्षिण दिशा, उलि जक नं मखु कि भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु कि उद्धं अधो च तिर्यञ्च असम्बाधं अवेरं असपत्तं। व दिशा मध्ये उलि दिशा जक नं मखु कि च्वय् च्वंगु दिशा, च्वय् धकाः धइगु उद्धं, अधो धकाः धइगु क्वय् दिशा का। च्वय् क्वय् दिशाय् च्वंपिं सकसित नं मैत्री त्वःतेमाः। उद्धं अधो च तिर्यञ्च असम्बाधं अवेरं असपत्तं धकाः थुकथं मैत्री त्वःता बिज्याहुँ हं। अले हानं भगवान बुद्धं गन बिज्याइ कि तिट्ठं चरं निसिन्नो वा सयानो वा यावतस्स विगतमिद्धो। थ्व गाथां छु कना बिज्याइ धकाः धाःसा भगवान शास्तां जुन झीसं ध्यान च्वने अवस्थाय् ध्यान च्वनेगु क्रम दु, हला, तिट्ठं दना, दना नं ध्यान च्वनीपिं दु। तिट्ठं चरं धकाः धइगु न्यासि वना जुल। निसिन्नो वा, निसिन्नो वा धकाः धइगु, तिट्ठं धकाः धइगु दना जुल, चरं धकाः धइगु न्यासि वना जुल, निसिन्नो वा सयानो वा यावतस्स विगतमिद्धो। जुन झीसं दना जुल, चंक्रमण याना जुल, फ्यतुना जुल, निसिन्नो धकाः धइगु फ्यतुना जुल, सयानो वा द्यना जुल। ध्यान याये ज्यू क्रम का थ्व। झी यक्व उपासक उपासिकापिन्सं स्यू, झी फ्यतुना ध्यान याइ स्यू निसा। आनापान सति ध्यान याःसा झीसं ला फ्यतुना हे ध्यान याना बिज्याइ। निसीदति पल्लङ्कं आभुजित्वा उजुं कायं। झीगु थ्व शरीर धकाः धइगु ऋजु सिद्ध तयाः उजुं कायं उकथं ध्यान याइ निसा। तर ध्यानया क्रम दु। थाय् थासय् छलपोल छिकपिन्सं न्ह्याथाय् वनाः नं ध्यान याये ज्यू। उदाहरण कथं स्वये बिज्याःसा झी दनाच्वने अवस्थाय् ध्यान गुकथं याये धाःसा छुं छगू थासय् दनाच्वने माल धकाः धाःसा उगु थासय् दनाः वरिपरि सु सु खने दु खः सकसितं नं मैत्री त्वःतेगु का। सुखी निरोग दीर्घायु जुइमा धकाः। बसय् वंसा बसय् फ्यतुइ जुइमा, दनय् जुइमा। जूसा अन च्वनाः नं झीसं ध्यान याये फु निसा। च्वनीपिं सकसितं नं मैत्री जुइमा धकाः मैत्री त्वःते फु निसा। द्यनीगु अवस्थाय् नं ध्यान याये ज्यू। थुकथं ध्यान यायेगु क्रम वसपोल भगवान बुद्धं थुके कना बिज्याःगु दु कि तिट्ठं चरं निसिन्नो वा सयानो वा यावतस्स विगतमिद्धो एतं सतिं अधिट्ठेय्य ब्रह्ममेतं विहारं इदमाहुः। थुकथं ध्यान याना वन धकाः धाःसा झीत धात्थें हे निर्वाण अवबोध यायेत मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा धइगु ब्रह्मविहार झीसं छु धाःसा झीगु मनय् व वृद्धि याना वने फइ हं। झीगु मनय् वृद्धि याना वने फइ हं। अले अवसान वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु कि दिट्ठिञ्च अनुपगम्म सीलवा दस्सनेन सम्पन्नो कामेसु विनेय्य गेधं न हि जातु गब्भसेय्यं पुनरेतीति। भगवान शास्तां थुकिं कना बिज्याइ छु ले धकाः धाःसा धात्थें हे शीलवान व्यक्तिं गुलि नं खः, कामसुखल्लिकानुयोगो, अत्तकिलमथानुयोगो धकाः धइगु शरीरत दुःख बियाः नं जुल, शरीरत सुख बियाः नं जुल, झीसं ज्ञान धकाः धइगु अवबोध याना काये फइ मखु। भगवान शास्तां कना बिज्याःगु छु ले धाःसा मध्यम मार्गय् बिज्यायेमाः धकाः। मध्यम मार्ग धकाः धइगु छु ले धाःसा आर्य अष्टाङ्गिक मार्ग झीसं व अवबोध यायेमाल, चतुरार्य सत्य झीसं धर्म अवबोध यायेमाल। अले तिनि धात्थें झीसं व ब्रह्मविहार, प्यंगू ब्रह्मविहार जुल, 17 ब्रह्मविहार नं व अवबोध यासें धात्थें झीसं न्ह्याका वन धकाः धाःसा झीसं हानं हानं जन्म काये म्वाःलिगु ला, थ्व संसारय् हानं हानं वयाः दुःख काये म्वाःलिगु अनागामी फल तक नं प्राप्त याना कायेत जाःगु धर्मता उल्लेख यानातःगु दु थ्व करणीय मेत्त सूत्रके जुल। अय्‌जूगुलिं झी सकल उपासक उपासिकापिन्सं खला थ्व झीसं धात्थें हे भगवान शास्तां कना बिज्याःगु झीगु निर्वाण अवबोध याना कायेत लँपु दु, गुणधर्म झीसं थःगु जीवनय् छ्यले माःसा लिसलिसें तुं मैत्री ध्यान नं याये फय्के माल। मैत्री ध्यान जक यानाः नं मगाः, व ध्यान यासें झीसं अवबोध नं याये फय्के माल। भगवान शास्तां कना बिज्याःगु थन भन्तेपिन्त कना बिज्याःगु छु ले धाःसा थ्व परित्राण पाठ, थ्व करणीय मेत्त सूत्र पाठ जक यानाः नं मगाः, ध्यान हिसाबं कयाः मैत्री ध्यान झीसं वृद्धि यायेमाः धकाः भगवान शास्तां कना बिज्याःगु। धात्थें झीसं नं छलपोल छिकपिं नं विहारय् बिज्याये धुंकाः छगू अधिष्ठान तइ, जि स्वला यंकं विहारय् वये, जि वर्षावास यंकं जि विहारय् वयाः उपदेश न्यनेगु धकाः धात्थें तुं हे छु ले धाःसा झीसं थ्व थौंयागु दिं छगू प्रायोगिक याये माल। जिं न्हाचः धाइ कि झीगु जीवन न्ह्याका वनेत धकाः धइगु जिं न्हाचः नं थन छगू छगू धर्म गुण जिं कना हया, सन्तुस्सको च सुभरो च, दु हिसाबं च्वने, दु हिसाबं नये त्वने। उकथं धर्म झीसं धात्थें झीगु जीवनय् छ्यला वन धाःसा झीत हे न्हियान्हिथं भिनाच्वनी जूसा लिसलिसें तुं धात्थें झीसं मैत्री ध्यान नं याये हे माः। धात्थें छलपोल छिकपिन्सं बानी मजूसा पहिला 1 मिनेट, अले 2 मिनेट, अले 3 मिनेट। छलपोल छिकपिन्त जिं लुमंके कि थुके मैत्री ध्यान गुकथं त्वःतेगु ले सा, सुइत त्वःतेगु ले सा, सकल सत्त्व प्राणीपिं, सकल सत्त्व प्राणीपिं धकाः धाइपिं सु ले धाःसा दीघा वा ये महान्ता वा, तःधिकःपिं, चिधिकःपिं, तःआखःपिं, चिआखःपिं सत्त्व प्राणीपिं दु, ग्वलः सत्त्व प्राणीपिं दु, मिखां मखंपिं सत्त्व प्राणीपिं दु, लिक्क च्वंपिं, तापाक च्वंपिं सत्त्व प्राणीपिं दु। सकलें लुमंकाः सकसित नं झीसं मैत्री त्वःता छ्वयेगु का। उलि जक नं मखु, पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा, दक्षिण दिशा, च्वय् च्वंगु दिशा, क्वय् च्वंगु दिशा, हला? थ्व कथं दिशा लुमंकाः नं झी सकसित नं मैत्री त्वःता छ्वयेगु। उलि जक नं मखु कि झी थःत जक नं मखु, परिवारय् च्वंपिं, पासा भाइपिं, थः न्यातिगणपिं, थः गामय् च्वंपिं सकसित लुमंकाः सकसित नं झीसं थ्व कथं मैत्री त्वःता छ्वयेगु झीसं अभ्यास याना नं वनेमाल, प्रायोगिक याना नं वनेमाल। अले जिं धात्थें झीत गुलि नं खः, तं धकाः वइपति दु नि सा। व तं धकाः धइगु वइपति दक्वं दक्वं बुलुं नं बुलुं नं क्वय् वनी का तं धकाः धइगु। अले मैत्री झीके पहः वइ का। झीसं सुं छम्हस्यां तं क्यंसां तबि नं छु ले धाःसा झीसं मैत्री क्यन धकाः धाःसा व तं क्यनी क्यनी न्ह्याक्व क्यंसां तबि ला वय्कःपिन्सं नं लिपा बुझे जुइ कि मैत्री याये माल धकाः। जुन झीसं नकतिनि न्यन कि भगवान शास्तां कनाबिज्याःगु करणीय मेत्त सूत्र, भन्तेपिन्सं जंगलय् वनाः सज्जहानि यात, सज्जहानि याये धुंकाः गुलि नं खः बाधा, विघ्न बाधा वय्काच्वंपिं अमनुष्यपिन्सं तक नं छु ले धाःसा व करणीय मेत्त सूत्र न्यनाः थःगु न्हाय्पनय् दुहां वंक न्यनाः व छु ले धाःसा विघ्न बाधा यायेगु मन तक नं हिला वन। विघ्न बाधा मयासें भन्तेपिन्त गुलि नं खः स्वलय्‌यंकं वर्षावास ई लाकाः स्वलय्‌यंकं ध्यान भावना च्वंसें व पूवंकेत हानं विघ्न बाधा मयात। अथे हे मन ह्यू थें तुं हे झीगु नं सायद अथे हिले फु। अय्‌जूगुलिं झी उपासक उपासिकापिन्त नं लुमंकाच्वना। थ्व झीसं गुलि मैत्री तल, उलि हे झीत आशीर्वाद दइ। अय्‌जूगुलिं छलपोल छिकपिन्त भन्तेपिं गुरुमांपिन्सं परित्राण पाठ याइबलय् अप्वः परित्राण पाठ यानाबिज्याइ हे थ्व हे परित्राण पाठ का। ला, झी थन धायेमाल, थन झीसं स्यू नि सा। धाये मफु, विहार विहारय् नं धाये मफु, छलपोल छिकपिन्सं सायद मस्यू जुइ। विहार विहारय् नं छकः निकः अय् आवाज वइपिं दु, आवाज वय्‌कीपिं दु, आवाज वइ अवस्था दु। अले छु ले धाःसा विहार विहारय् नं भन्तेपिन्सं अप्वः परित्राण पाठ यानाबिज्याइ। करणीयमत्थकुसलेन, यायेमाःगु गुणधर्म खः। अय्‌जूगुलिं सकसित नं मैत्री त्वःतेगु। जिं न्हाचः नं धाइ कि झीसं म्हिगः मिंक तिनि गथांमुगः वल। गथांमुगः वल धकाः धाःसा छेँय् च्वंपिं भूत वाये यंकेगु धकाः धाइ, बिसिका छ्वयेगु धकाः धयाः झीसं जुन व यायेमाःगु परम्परांनिसें वइच्वंगु याना ला बिज्याइ। तर झीसं थुइके माःगु छु ले धाःसा व यायेगु मखु कि धात्थें झीसं मन्त्र जप यानाः पितिना छ्वयेगु मखु कि झीसं छु ले धाःसा मैत्री त्वःता छ्वयेमाः, पुण्य धर्मय्‌सें पुण्य त्वःता छ्वयेमाः। अले तिनि धात्थें झीसं धर्मय् लँपुइ वनीपिं उपासक उपासिकापिं धाये ल्वइ का। अय्‌जूगुलिं झी सकल उपासक उपासिकापिन्सं नं थ्व कण्ठ मजूसां तबि नं झीसं झीगु जीवन न्ह्याकावनीगु अवस्थाय् छकःसां, न्हिं छकःसां पाठ यानाबिज्याहुँ। गुलुं नं अथाय् मजूसे न्हिं छकःसां पाठ यानाबिज्याहुँ। उकिं थ्व परित्राण पाठं याइ छु ले धाःसा मैत्री त्वःता छ्वयेगु खः। छेँय् च्वंपिं सुं अज्याःपिं अमनुष्यपिं दःसा, विघ्न बाधा वय्‌काच्वंपिं दःसा सकसित नं मैत्री जुइमाः धकाः ला जिं न्हाचः धाःथें तुं सकल सत्त्व प्राणीपिं, थ्व संसारय् च्वनीपिं सकल सत्त्व प्राणीपिन्त नं विघ्न बाधा मजुइमा, सुखी जुइमा, निरोगी जुइमा। थुकथं आशीर्वाद बिल धकाः धाःसा, गथे झीसं बिल धकाः धाःसा, व थें तुं हे झीत वल व हे वइ। झीसं धाइ नि सा, बुँइ वनाः छुं, बुँइ छुं पुसा पिल धकाः धाःसा, व पुसाया फल झीत दोब्बर तेब्बर वः थें तुं छलपोल छिकपिन्सं नं थुकथं सुं छम्हय्‌सित मैत्री त्वःता बिल धकाः धाःसा, उकिया फल झीत न्हियान्हिकथं छु ले धाःसा आशीर्वाद दइच्वनी, आरक्षा हे दइच्वनी। अय्‌जूगुलिं छलपोल छिकपिन्सं थौंयागु दिं खुन्हु करणीय मेत्त सुत्त थुकथं उपदेश न्यनागु जुल। थुकथं उपदेश न्यनाः गुलि नं खः छलपोल छिकपिन्सं मनय् कयाः झीगु जीवन बांलाका वनेनु, झीगु जीवन सुधार याना वनेनु। विहारय् वयाः अथे जुल, थथे जुल धाय्‌के म्वालेमा। छलपोल छिकपिं विहारय् वयाः वने धुंकाः छेँय् नं आनन्दपूर्वकं काय् म्ह्याय्‌पिं, बौपिं, छय् छुइपिं नाप सकलें नाप हे आनन्दपूर्वकं च्वना वनेत छलपोल छिकपिन्त भगवान बुद्धयागु आशीर्वाद, धर्मयागु आशीर्वाद, संघयागु आशीर्वाद, भन्तेपिनिगु आशीर्वाद न्हियान्हिकथं दः थें तुं हे झीसं नं यायेमाःगु कर्तव्य दु। भन्तेपिन्सं आशीर्वाद ब्यू मात्रं झीत दक्वं सकतां पूवनी मखु। झी सकस्यां झीसं व न्ह्याका वनेमाल। जिं न्हाचः नं धाइकी, सुरुवातय् धाइकी, भन्तेपिं, गुरुमांपिं धइपिं छलपोल छिकपिन्त लँपु जक क्यना बिज्याइ का। लँपु क्यना बिज्याइ, व लँपुइ वनेमाःपिं छलपोल छिकपिं खः। अय्‌जूगुलिं व्यवहार हनीपिं झी उपासक उपासिकापिं जूसा छेँय् वनाः नं बांलाक व्यवहार हने हे माः। भन्तेपिं वयाः स्वयाच्वनी मखु, गथे खः, गय् खः धकाः। भन्तेपिन्सं छलपोल छिकपिनिगु बानी खनी धकाः धाःसा विहारय् वयाः जक खः। गुलि बांलाः धाइ, गुलि आनन्दपूर्वकं दान ब्यू, गुलि आनन्दपूर्वकं शान्तं बाखं न्यन धकाः ला थुकथं ला भन्ते नं प्रशंसा याये फु। आः छेँय् गथे धकाः धयागु ला मस्यू। गथे सत्त्व प्राणीपिं जुइ धकाः धयागु ला भन्ते नं मस्यू। अय्‌जूगुलिं व मस्यू मसीके बीमाः। अय्‌जूगुलिं छलपोल छिकपिं भिनेमाल धायेधुंकूगु का। छेँय् वनाः छुं हे बिन्दाबान्दा मयासें, समस्या मवय्‌कुसें झी विहारय् वयाः छु सीका वनागु खः, सीका वनागु खः। छेँय् वनाः नं व हे झीसं व्यवहार याये फत धकाः धाःसा झीगु जीवन धकाः धयागु न्हियान्हिथं बांलानाच्वनी। झीसं स्वर्ग माः वनेगु धकाः स्वर्गद्वारय् वनेमाः धयागु मदु। स्वर्ग माः वनेगु धकाः धयागु छेँय् हे स्वर्ग दु। व छेँय् स्वर्गया सुनां धाःसा झीगु हे ल्हातिइ खः। झीगु ल्हातिइ खः, झीगु थ्व शरीरय् खः, शरीरं याइगु व्यवहार कथं जूनि। अय्‌जूगुलिं झी सकल उपासक उपासिकापिन्त लुमंकाः न्हियान्हिथं सुखी जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा। थौंयागु दिं खुन्हु थुकथं उपदेश कना बिज्यायेत थन जितः निमन्त्रणा बिज्याःम्ह झी शरणाकर भन्ते जुल, सत्यमन्त भन्ते जुल, भन्तेपिन्त नं निदुगु निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु जुयाच्वनेमा। गुलि नं खः शासनिक ज्याझ्वः बांलाक न्ह्याका वनेत भन्तेपिन्त कायिक शक्ति, मानसिक शक्ति दयाच्वनेमा। लिसलिसें तुं झी थन न्ह्यःने च्वना बिज्यानाच्वंम्ह झी गुरुमां जुल। गुरुमां न्हाचः छगू शब्द धया बिज्याःगु खः, व जिं धाये मखु, निरोगी जुइमा गुरुमांयात नं ला। बुद्ध धर्म संघया आशीर्वाद न्हियान्हिथं दयाच्वनेमा। फयांफत्तले अझ नं धर्मया लागि ग्वाहालि यायेत कायिक शक्ति, मानसिक शक्ति दयाच्वनेमा धकाः थन भन्तेपिन्त आशीर्वाद यासें आः थुगु अवस्थाय् बाखं थनं तुं क्वचाय्का छ्वये। सकल उपासक उपासिकापिन्त भवतु सब्ब मंगलं। आकाशट्ठा च भूम्मट्ठा देवा नागा महीद्धिका पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु लोकशासनं, चिरं रक्खन्तु धम्मदेसनं, चिरं रक्खन्तु मं परं। देवो वस्सतु कालेन सस्ससम्पत्तिहेतु च पीतो भवतु लोको च राजा भवतु धम्मिको।